अरे का यार झंडू ला खास माँ? छोटे, मोर भाई। अरे एकदम उदास उदास कैसे नजर आत हस तैं यार? का बताओं छोटे, बड़ा समस्या है। अरे यार, अइसने दोस्त होथे। अरे बोल ना मेरे भाई, अभी तोला हंसवा दहा, खुश कर दहा यार। का बताओं छोटे, मोर ददा मोला यार गाँव भेजत हे। जिहाँ जाबे ना, अरे का दुख ले कहूँ, निमगा देहात, पोट देहात रे भाई रे। अरे यार चंडोला के आत्मा, अरे मेरे भाई, अरे गाँवे जाना है यार, अरे घूम घाम के आ जा, घूमे तक चल देना रे मेरे भाई, का होथे यार? छोटे, तोला का बताओं, अरे पोट देहात दिखत हो मेरे भाई, कुछ घूमे घामे के लायक जगह नहीं है यार। का बताओं तोला? अरे यार, अरे चल देना, तोर संग म महू चल दहा। अरे अउ दू झन ला धर लेबो यार, अरे तोर मन भी लगे रही, हमन के घूमे के घूमे हो जाही। त बाद म झन कही, हाँ, कहाँ ले आए के, हाँ। अरे यार, कैसे मजाक कर सकत? अरे कब जाना है बोल? अरे आजेच जाना है यार, मोर ददा बोले, "कड़िंग तोर मन लागे चल देबे।" अरे मेरे भाई, शुभ काम में देरी नहीं, चलो चलो। चल ना दे यार छोटे, चल। अरे रुक ना रे, चलो रे, चलो रे, चलो रे, चलो रे। वाह वाह मेरे भाई छोटे, वाह, क्या गाँव लाए हो यार, दिल खुश फेफड़ा उदास कर दिए मेरे भाई तुम तो यार। अरे बेटा, मुंह ल झन फाड़ तैं। अरे हम मन के मुंह फरा गए ये गाँव ल देख के। अरे यार, तुमन कतर झन कहा यार, देखा यार, दोईच घर के ओ पार जाना है हमन ला। अरे, अरे का यार चंडोला के आत्मा, ये तो निमगा सुनसान मरे मसान, एको झन तो आदमी आदमी दिख जातिस। अरे चिरई चुरगुन कुकुर बिलाई कुछ तो दिखतिस मेरे भाई, कुछ नजर नहीं आते यार। मैं तो पहली कहे रहे यार छोटे। ये गाँव है ना, का बताऊं मैं तोला, कुछ घूमे घामे यही समझ यार, शांति सुकून है गाँव एकदम से। हाँ। अरे यार, देला तो देखा यार, ये तो भक्खा गए है यार, दांत कान ला निपोर के। अरे मेरे भाई, कुछ तो गोठिया रे। का गोठियाऊं मैं? अरे गोठियाए के लायक कुछ नहीं बाचिस। छोटे, मेरे भाई, अब के बाद मत बुलाए कर हमन ला यार। अरे अइसना गाँव है यार, बिल्कुल ठीक कहे मेरे भाई। अरे कुछ तो नजर आए, इंसान विंसान तो नहीं, तो कुकुर बिलाई कुछ जानवर तो नजर आ जातिस मेरे भाई। अरे निमगा सुनसान, मत बुलाबे। अरे मत बुलाबे का, मैं अभीचे निकलत हूँ मैं ले। मेरे भाई चंडोला के आत्मा, बुरा मत मानबे तैं। अरे यार, मैं पहले जानत रहितेंव यार, इस टाइप का गाँव। मैं निकलत हूँ मेरे भाई, तैं आराम से आबे तैं, ठीक, संसो फिकर वाला बात नहीं है। ये दोनों झन ला रखे रहितेंव अपन संग मा। ए मोर भाई, ए मोर भाई छोटे, अइसना मजाक झन करबे यार तैं यार। अरे चंडोला के आत्मा रही, मैं नहीं रही सकंव मेरे भाई, महू ला ले चल यार, मोर सो तो किराया भाड़ा बर भी पैसा नहीं है, कामा बस चढ़ के जाहूं मेरे भाई। अरे रुका ना रे। सॉरी मेरे भाई चंडोला के आत्मा, मैं क्षमा चाहत हूँ। मोरे कहे म तैं आगे रहेस, अउ मोरे कहे म चल, नहीं तो रुक जा तैं, मैं तो निकलत हूँ। तोला का लगथे, हमन रुकबो? मोला अकेला छोड़ के झन जाव रे।